पप्पा जरूर हम पैसा रखले हेतै, मिलिस ते चल जेबै बिस्कुट खा ले। छोड़ा कन्ने चलि गेलै। अरे सत्यम रे, सत्यम, ई पन्नी में कागज पत्तर करी के रखने रहिए, कहाँ में धरि देलकै ई पता नहीं। छोड़बा कहीं लए के तऽ नहीं चलि गेलै? बता तऽ, कोर्ट के टाइम भए रहल छै। हैं हे या 10 बजि गेलै, लेट होइ रहल छियै। पन्नी में कागज पत्तर करी के रखले छियै, कहाँ गेलै नहि गेलै छोड़ा? अरे सत्यम छै रे। पप्पा कहीं मारे न लगे, पन्नी दे दै छियै। आज जो लेट हेबे ने, छोड़ा के मारबो करबे। हला पप्पा पन्नी। हमरा पता रहे कि तू ही पन्नी ले ले। हमें एते खोजे रहिए, एते आवाज दे रहिए। आय बोले हम की है रो, पन्नी ला की करे रे तरी में? पप्पा पैसा खोजे रहिए। ओइ पन्नी में पैसा छै रे? हैं, ला यहाँ पन्नी। लोगो कोन काम एकरा हरदम पैसे पर लड़े छै। चिलर मारा कहीं का। एमे कोन कोन कागज पत्तर है? कोनो कागजो पत्तर ही ने करले छै? ना। पप्पा तऽ धरफड़ में छो, कहूँ जा रहल छो? कहाँ जेबै? एते दिन से बेरोजगार छियै, ने नौकरी छै ने चाकरी छै ने कोनो काम धंधा छै। एते दिन से लोन के लिए अप्लाई कर लिए, लोन दै छै तनी गो पैसा। वहां जाइ छियै, आइ कोर्ट में फैसला करबै। पता न लागे छै पप्पा के दिमाग में की घुसलो छै, लागे छै दिमाग उमाग खराब हो गेल छै। तो आज के कार्रवाई शुरू कर लो जाए। की करे छे तो तीन रे? तो नहीं ने बुझे छो जज साहब, फाइल इन्ने ओन्ने नहीं हेतै तऽ वजन केना बढ़तै? आब वजन बढ़लो? हाँ, बढ़ि गेलै हला। की भेलै जज साहब? ई तऽ बड़ा अजीब केस छो रे। बोला ओकरा जे आवेदन देले छो। बगराय चिलर मारा हाजिर हो। ई तोप के आवेदन तो ही देले छ? हाँ जज साहब, हम ही देने छियै। तो तऽ बड़ा कड़ास बोले छ रे। तब अब बोलबे ने। तोप के लाइसेंस के आवेदन तो अपना होश हवास में देले छ? हाँ जज साहब, हमें अपना पूरे होशो हवास में देने छियै ई आवेदन। ई तो बतबे सकै छ, ई तोप तो केकरा पर चलेबा? केकरो पर नहीं जज साहब, हमें केकरा पर तोप चलेबे? तब फेरू ई लाइसेंस के आवेदन कहने दे रहल छ? जज साहब, अगर पूछे छो तो बतबै छियो। आज से 1 साल पहले बेरोजगारी मिटवे के लिए 1 लाख लोन ले के लिए आवेदन देने रहिए, लेकिन बैंक वाला ने पूरा जांच पड़ताल करला के बाद हमरा 10,000 टका देलखिन। और ओकरा बाद हम अपना सिस्टर के शादी में राशन के लिए 1 कुंटल चीनी का आवेदन दिलिए, लेकिन हमरा राशन मिलले कितना? 10 किलो चीनी। और अभी कुछ दिन पहले जब फसल बाढ़ में डूबी गए, तब पटवारी जी ने 50,000 मुआवजा के स्वीकृति करेलके, लेकिन हमरा खाता में अयले कते? 5,000 टका। यह है किसान का क्षतिपूर्ति। एहि हम सरकारी कार्य प्रणाली के बहुत अच्छा समझी गेल छियै। देखो, हमरा तो बंदर भगवे के लिए पिस्तौल के लाइसेंस के जरूरी रहे, एहि लिए हमे सोचलिए कि पिस्तौल के आवेदन देबै, कहीं हमरा गुलेल न दे दिए उन्ने से। आबे समझ लो कि हमें तोप का लाइसेंस के आवेदन कहने दिलिए।